माता सती को। हाचो। खूब हारू रेसे भाई, नबळा टेम है, पण जो कदाच तमे मारो देव ना बदले वापरता हसो, तमे तो पड़ में भूखा रहता हसो और मारी दिवेट कदाच भरता हसो, तो मु तमने कोई दाड़ो भूखा उगवा नहीं द्यूं, आवा मारा सती ना भगवान के। पण भाई, फोन में रहजो, पाप नी वात थाती होय, पाप नो पोरो होय, ये दूर हेड़जो। आऊ माता सती कहूँ, भलो थाय तो करवो, नके बोडा नी वात में हथवारो मत करजो, आवा मारा सती ना भगवान। मां। मु एक दक्षी गोगोल नी भगवत माता सती हूँ, पावड़िया। दुनिया नो दुख भागी अन पसे गादी बैठी हूँ, एमनी एम बैठी नथी भाई। सत ना गवाय, गमे એટલા ઢોલ વાગતા હોય, ગમે એટલા વાજો વાગતો હોય, પણ મારે માતાને રંગમાં એ મેળ ના આવે। मारे मारी दीवानी नजर में रहीने धोणवा आवराय। रेवा बुआ, जो आ घर धणी जे बण्યું છે, ई मारो आदर्યું છે। ए खरो। तो आ घर धणी नी पेढ़ी नेठ नहीं आवा द्यूं, आऊ हूँ माता गोगोल नी सती बोलूं। माड़ी, माड़ी। हाचू माड़ी। केरबारी ओ, के गोमो गोम ना मेमोनो, के लाखणी तालुका ना रबारिया सती आई, के आज नी वेळा ए मजा बोलो। मामा, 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 मामा। जो आ मारी उमर लायक पागड़ी बैठी छे, तो आ पागड़ी नो आबरू कोई दाड़ो जावा दीधो नथी ल्या। रबारियो जावा नी द्यूं। मु एक लवण जगसी देहानी पावड़िया माता आई।